शुरुआत के वचन 12 म, एक ठन थोड़किन से पूर्व पीढ़ी के इजरायली मन ह यहोवा के नजर म बुरा करिस, तेकर सेती यहोवा ह ओमन ला मिदयानी मन के बस म 7 बरस रखिस अऊ ओकर संग क्रूरता ले बर्ताव करे गिस। अऊ परमेसर काबर के दयालु हे, अब ओकर छुटकारा करे के रद्दा देखत रिहिस। अऊ जैसे कि हमेशा वो कोनो इंसान ला वो काम करे बर देखथे, परमेसर सार्वभौम हवय, कुछ भी घलो कर सकथे, अऊ वो चाहे कोनो भी लोग मन के इस्तेमाल करथे। परमेसर लोग मन द्वारा काम करथे। जे हमन चमत्कार कहिथन, वो भी कतेक घाव परमेसर कोनो के द्वारा करथे, कोनो दूसर के जरूरत ला पूरा करे बर। अब आप ला पता हे, अर्थात चंगाई के चमत्कार हवय, अऊ ऐसे चीज जिहां लोग मन कुछु घलोक नइ करथे। फेर मैं मुद्दा उठाए के कोशिश करथौं कि कतेक घाव परमेसर कोनो इंसान द्वारा काम करथे। परमेसर ला गिदोन मिलिस अऊ कहे गे हे, अइसने परमेसर के दूत गिदोन तक ले पहुंचिस अऊ ओह ओकर से कहिस, ओला यहोवा के अतका दर्शन दे के कहे गे हे, "सूरबीर सूरमा, यहोवा तोर संग हवय।" गिदोन ह ओकर से कहिस, "हे मोर प्रभु, बिनती सुनो, यदि यहोवा हमर संग होतिस, त हमन ऊपर ये सब विपत्ति काबर पड़तिस?" अऊ कुछु अइसे सुन सकथन। अऊ जतेक आश्चर्य कर्म के वर्णन हमन पूर्वज मन ह कहिके करत रिहिस, काबर यहोवा हमन ला मिस्र ले छुड़ा के नइं लानिस, उ केती रिहिस, अब तो यहोवा ह हमन ला त्याग दे हवय अऊ मिदयानी के हाथ कर दे हवय। तब परमेसर ह कहिस, "हे सूरबीर सूरमा, यहोवा तोर संग हे।" अऊ उ ओकर संग समस्या बताए लगिस। वचन 14, तो यहोवा ह ओकर ऊपर दृष्टि करके कहिस, "अपन इही शक्ति ऊपर जावा, अऊ ते इजरायली मन ला मिदयानियन के हाथ ले छुड़ाहू। का मैं ह तोला नइं भेजेंव?" वचन 15, "हे मोर प्रभु, मोर बिनती ला सुनो। मैं इजरायली मन ला कइसे छुड़ावंव? देखो, मोर कुल सबले कंगाल हे, फेर मैं अपन ददा के घराना में सबले छोटे हंव। मैं नइं कर सकथंव प्रभु, मोर बड़ा अकन समस्या हे।" मोर मतलब, प्रभु, का आप ह मोर ढार ध्यान नइं दे हव? अऊ मोर सीखे के अक्षमता ला मोर मदद कर। अइसे कोनो नइं हे जो मोर मदद करे। मैं आप ला बतावत हंव, परमेसर संग होत हो तो कहिथे, "हे महान निर्भय सूर महिला, हे निर्भय सूरवीर पुरुष, मैं तोर संग हंव। तुहर ई जीवन के द्वारा कुछ महान काम करो। सिर्फ रोज उठ के ये ना कहो, कोनो दिन जब यीशु वापस आही, मैं स्वर्ग जाके महिमा में रहूं।" मैं आप ला बतावत हंव। मोला पता नहीं आप जानथव कि नहीं, फेर आप मन में से हर एक झन करा बहाने का थैला हे, एक ठन छोटा सा अदृश्य चीज। जे हमन हर समय संग लेके घूमथन, अउ आप ला पता हे, जब परमेश्वर कोनो भी चीज के जिकर करथे, जे थोड़किन चुनौती भरे हवय, मोर करा कुछ पैसा नहीं हवय। मोर करा पैसा नहीं हे। मैं नहीं कर सकता प्रभु, मोर करा पैसा नहीं हे। हाँ। मैं ह एकर योजना तो नहीं बनाए रहे हूं। ए नहीं होही। देखो, परमेश्वर फेर भी मोर से करेल चाहत हे। मोला ऐसे नहीं लगथे। आप ला पता हे, बहाना, थैला, बहाना, हमन बड़ा कन चीजों में रख के चलथन। मोला पता नहीं कैसे, काकर से आप सोचथो कि आप एक ठन हवय, जे कुछ चीज करथो, जे आप वास्तव में सोचथो कि आप जानथो कि आप का करथो। मोला पता नहीं मैं का करथो, मैं दुनिया भर में चले वाले सेवकाई करथो। मैं आप ला बतावत हंव, मोर गोर के पाछू मसल के बारे में अऊ मोर कसरत, अऊ कभू-कभार मैं सोचथों, "प्रभु, आप ह ध्यान दे ह कि मैं कइसे ओकर से गुजरहूं, प्रभु?" मतलब, ओ, इह हमर करा बड़ा हे। ओ, मोला डर लगथे। ठीक हवय, त डर के करो, पर करो। हर एक के बहाना के थैला में ये बहुत अकन हवय। मोला लगथे, बाकी कोनो चीज के अलावा हमन एकर ज्यादा उपयोग करथन। मोला लगथे, हमन एकर से पराजित होथन कि ई बड़ कठिन हवय। आप कइसे सोच सकथो, कुछु चीज बड़ कठिन हवय, जब आप ह अपन बने दे नइ हवय तो? मोर अभी यही बखत व्यक्तिगत समस्या हवय। मैं अभी नहीं कर सकता, मोर दिन में बहुत बड़ चीज चलत हे, मोला कुछु करना है ओकर लिए। मैं अभी भी घलोक एकर बर तैयार नहीं हूँ। आगू बरस कर पाहूँ, ठीक है? मोला ये पता नहीं कोनो ह ये करे भी है कि नहीं। आप सबो लक्षण ला पहिचानथो, है ना? मोर मदद करे बर कोनो नहीं है। मोर पक्ष में कोनो नहीं है। मैं ह एकर पहली करे नहीं हूँ। बहाना के थैला। मैं आप सबो जन से कहल चाहूँ, आप ओला फेंक देव। बहाना बंद करो, परमेश्वर जी आप ला करे बर कहिथे, अउ करे शुरू करो। कहो, मैं कर सकथों जे कुछ मोला करे के जरूरत हवय अपन जीवन मा। अब चलो दूसर सोचे के छोटे से शाखा डहार जाथों। इही श्रेणी म आथे, फेर ओकर संग विश्वास ले मोर जीवन म जे कुछ करे के जरूरत है, मैं कर सकथों। एक ठन मानसिकता आपके ओकर संग होथे, ऊ है, कोनो बात नहीं, मोर जीवन म जे कुछ होए, मैं हमेशा सकारात्मक दृष्टिकोण रखूं। आप ला समय के आगू डहार ध्यान लगायल चाहे, कोनो बात नहीं। मोर जीवन में जो कुछ होए, मैं ओमे बने पाहूँ अउ मैं ओमे बड़ खुशी पाहूँ। मोर जीवन के आनंद उठाए बर रद्दा पाहूँ। ओकर से कोनो मतलब नहीं, मैं सकारात्मक दृष्टिकोण रखूँ, काबर कि परमेश्वर सकारात्मक हवय। परमेश्वर सकारात्मक हवय, नकारात्मक नहीं, अउ मैं परमेश्वर संग चलहूँ। मैं परमेश्वर संग चलहूँ। चलो, भजन संहिता 27। जे क्षण आप ज्यादा सकारात्मक दृष्टिकोण रखे के निर्णय लेथो, आप अपन ज्यादा खुशी महसूस करथो। नकारात्मक रह के खुश रहना असंभव हवय। चलो सर्वेक्षण करथन, आप मन में से कतेक झन थोड़किन ज्यादा नकारात्मक ह? कतेक झन स्वाभाविक तौर ऊपर सचमुच सकारात्मक अउ उत्साहित हव? मेहरबानी करके मोर बर प्रार्थना करो भाई, काबर मैं आप ला बतावत हंव, मैं ह एमे काम करे हंव। डेव ह अपन हाथ सकारात्मक उत्साहित चीज म उठाए हे, अउ आप ईमानदारी ले कहत हे, मैं अतका नकारात्मक रहेंव कि ऊ मोला नाराज करत रहिस, काबर कि जब आप नकारात्मक अउ चिड़चिड़ा होए के कोशिश करथव, अउ आप ला पता है, अउ ये ऐसे हवय जैसे कि आप ओला थप्पड़ मारल चाहत हव भाई। काबर कि अब मैं दयनीय होए के आनंद उठावत हूँ। ठीक हवे, मैं बड़ खुश हूँ कि परमेश्वर ह मोर पे काम करिस, अब मैं बदल गे हूँ। भजन संहिता 27:13। यदि मोला विश्वास नहीं होतिस कि जीवित मन के पृथ्वी ऊपर यहोवा के भलाई ला देखूं, त मैं मूर्छित हो जातेंव। हमर का होही यदि हमन विश्वास ना करेन कि हमन कुछु तभो बने देखबो? मोर मतलब, यदि आप जे चीज के पाछू आप हवव, वो आप ला नहीं मिलथे, फेर आप विश्वास करो कि आप ला वो मिलही, आप ला आज बने बनाही। यहोवा के बाट जोटत रहो, ध्यान हियाव बांधो और तोर दिल मजबूत रहो। हाँ, यहोवा के बाट जोटत रहो। का मैं आपसे एक ठन सवाल पूछों, आप काकर बाट जोरत हो? मोला पता नहीं, बस देखथन ऐसे इंतजार, बस देखथन ऐसने इंतजार। बस इंतजार करत हंव, लटकत होए इंतजार करत हंव। देखव भई, नीति वचन। मैं कहूँ नीति वचन 15। आपके अपन सोच रखव। उद्देश्य में कुछु सोचव, बइठव, अउ उद्देश्य में कोनो बात नहीं, आप कइसने महसूस करथव, कोनो बात नहीं कि कतका बुरा आपके हालात हे, आप बइठव, सोचव, मोर संग कुछु बने होए वाले हे, मोर संग कुछु बने होए वाले हवय। परमेश्वर मोर पक्ष में हवय। मोर सकारात्मक, उत्साही, उत्साहित, जोशपूर्ण दृष्टिकोण हवय। ठीक हवय। मोला लगथे हमन आज एकर बारे में बात करबो। मैं नकारात्मकता में पले बढ़े हूँ। मोर ददा ह मोला नकारात्मक बनना सिखाइस। वो कहत रिहिस, "बाहिर के हर कोनो बुरे हे, कोनो भी बने नहीं हे, ते भरोसा नहीं रखते हो।" अउ मूलतः अइसे दृष्टिकोण मोर में डालिस, जइसने रहिस, ठीक है, फिर कुछु भी बने होही, एकर अपेक्षा नहीं रखथव, तो आप निराश नहीं होहू, काबर कि वो होही नहीं। कतेक झन अइसे नकारात्मक लोग मन संग पले बढ़े हो, जे हमेशा सब चीज में चिड़चिड़ा, हमेशा चिड़चिड़ा, चिड़चिड़ा, अउ तेकर सेती अउ मोर जीवन में बड़ निराशा होए के कारण, मोर ददा से शोषण के कारण, अउ पहिली शादी ले पूरा तरह ले अस्त व्यस्त। मोला पता नहीं रिहिस कि मैं का करथौं, अउ मैं जे करत रहेंव, ओकर से कम उ जानत रिहिस। तेकर सेती एकर से एक बड़ बने रिश्ता नहीं बन पाइस। मोला दुख रिहिस, अउ मैं ह जेला दुख रिहिस, ओकर से बिहाव करेंव, अउ यदि हमन ला कोनो बच्चा होतिस, हमन ओला घलोक दुख देथन। अउ तेकर सेती जब मैं 1976 में पवित्र आत्मा ले भरे जाए के बाद सचमुच गंभीरतापूर्वक परमेश्वर संग चले के पाछू चले हूँ, अउ एकर कतेक बरस पहिली ले मैं ईसाई रहे हूँ, फिर मैं एकर बारे म कतेक झन जानथे एकर से, अउ मैं सीखत रहे हूँ, मैं परमेश्वर के वचन के अभ्यास करके सीखत हूँ। एक ठन सुबह मैं बाथरूम में वॉश बेसिन करा आईना में देख के अपन मेकअप करत होए, अउ अचानक मैं सचमुच कोनो चीज के जागरूक हो गेंव कि जे मोर संग होत रिहिस। मोला लगिस, मोला अइसने महसूस होइस, काबर कि मैं ह सही म ओला पहिचाने घलोक नइ रहेंव, अउ मोला ए अस्पष्ट, नकारात्मक, डरावनी भावना मोर एती-ओती महसूस होइस, वइसने जइसे कोन से बुरे चीज आगू होए वाले हे। अउ मोला पता नइ रिहिस कि बाइबल म हवय, त मैं ह जानेंव कि ये परमेश्वर ह ये मोर से बात करिस। मैं कहेंव, "प्रभु, ये का हवय?" अउ पवित्र आत्मा कहिस, "दुख भरे बंधन।" ओकर बाद मोला सुरता नइ, ओकर कतेक दिन बाद मोर सामने नीति वचन 15:15 आइस। नीति वचन 15:15, देखव, ई कहिथे, "दुखियारा के सबो दिन दुख भरे रहिथे, फेर जेकर मन खुश रहिथे, उ मानो नित्य भोज म जाथे।" तो कोनो बात नहीं, हमर आनंद हमर परिस्थिति ले नहीं आथे, जे शैतान चाहथे कि हमन सोचेन। जब शैतान हमर चीज मन ला अस्त व्यस्त करथे, आपके कार बिगड़ जाथे, ई ऊ में कुछ अउ, उ सच में आपके चीज मन के पाछू नहीं हवय, ओला उ चीज मन से कुछु लेना देना नहीं हवय, ओला चाही आपके खुशी। अउ तेकर सेती उ चीज मन के नुकसान के इस्तेमाल करथे आपके खुशी ला छीने बर, काबर कि जब आप करा आनंद नहीं हवय, आप करा कोनो सामर्थ नहीं होही। अउ एक ठन नवा जन्म पाए वाला इंसान, आत्मा ले भरे होए विश्वासी, जीवन म अपन कंधा लटकाए होए, अपन बाजू लटकाए होए, अउ ओकर मुड़ी लटकत होए, एकदम नकारात्मक अउ आलोचनात्मक, अउ ओला कुछु चाही, अइसे कोनो ला भी ना देखात होए, एकर से ज्यादा शैतान कुछु भी देखे ल नइ चाहथे। त अनिवार्य हवय कि हमन उच्च स्तर के आनंद अउ उत्साह अउ जोश अपन जीवन म बनाए रखन। अउ मैं थक चुके हंव लोग मन ला उही गति से, उही गति से, उही गति से जात होए देख के। हमन ला रोज के दिन के उत्साह ले सामना करे के जरूरत है। कोनो बात नहीं, हमर जीवन में जे चलथे, हमन ला जाग के सोचे के जरूरत है। मोला विश्वास हवय, आज मोर संग कुछ बने होए वाले हे, अउ आप कहू, "ठीक हवय, यदि नहीं होए, त दूसर दिन होही।" विश्वास करो, आप ला शैतान ला घोषणा करे के जरूरत हवय, अउ अइसने करे के जरूरत हवय, "शैतान, मैं तोला ज्यादा ठहर के दिखाहूं, मैं तोला ज्यादा ठहर के दिखाहूं, मैं तोला ज्यादा ठहर के दिखाहूं।" आपके जीवन के गवाही हवय, अउ मोर घलोक गवाही हवय, अउ मोर गवाही, मैं ह कइसने शोषण म काबू पा ले हंव, अउ कइसे मैं ह कुछ होत होए शुरुआत करेंव, अउ अब कइसे दुनिया भर के सेवकाई हवय, ई नइ हे त मोर सच्चा गवाही हे, मैं अभी भी घलोक इही हंव। मैं अभी घलोक इही हंव। अब मोर कहूं जाए के योजना नइ हे, काबर कि मोला अब ई भरोसा नइ हे कि मोर जीवन म जे करे के जरूरत हवय, उ मैं कर सकथंव। मैं घलोक निर्णय ले हंव कि मोर मन वइसे बना के कुछु भी होए, कोनो बात नहीं। मैं ओला सकारात्मक रीति ले देखहूं। मोर विश्वास हे, सब चीज म बने होए ही। यदि हमन ओला देखबो, मोर विश्वास हे, सब चीज म बने हवय, यदि हमन ओला देखबो तो। आगू कौन से अनर्थ होए वाले हे? अइसे भावना लेके दुष्ट बंधन म घूमत झन रहो। कभू अइसे होए त का आपके जीवन में बड़ अकन उथल-पुथल होवत हे कि कौन अजीब बात नहीं हे, घबराए से कुछ नहीं होही। एकर चलो भी भाई, उत्तर नहीं देना चाहत हूँ। कभो-कभो मोला अभी भी घलोक एकर संग झगड़े ल पड़थे। हमर दू बेटा हमर सेवकाई में योगदान देथे, हर दिन के बात देखथे। कभू-कभार ओमे से कोनो कहिस, "मोला आपसे अउ ददा से बात करना हे।" अउ आप ला पता है, मैं उद्देश्यपूर्वक ध्यान देथव, जब मोला उ भावना आथे, त मैं सोचथव नहीं, मैं विश्वास करथव कि उ मोला कुछ सही म बने बताही। मैं विश्वास करथव, मोला कुछ अद्भुत बताही। अउ मैं ह कहल सीखेंव कि जे कुछु उ मोर से कही, मैं ओला संभाल लेहूं। जो कुछु कही, मैं ओला संभालहूं। चलो, अब मैं जे कुछु आपके जीवन में आही, आप ओला संभाल लूहू। कतेक झन सोचथे कि एक ठन सामर्थ्यशाली सोच हवय, सोचे योग्य? आप ला पता है, दाऊद, आप कहू, "ठीक हवय, दाऊद बर ही कहना आसान है, ओकर बर आसान है कहना, मैं विश्वास करथंव कुछु बने बर।" फिर आप ला पता है, वो राजा रहिस, ओला मोर समस्या नहीं रहिस, ठीक हवय। आप ला पता है, दाऊद के बड़ अकन दुश्मन रहिस। आप भजन संहिता पढ़े हो, तो मोर मतलब हमेशा कोशिश करत रहिस कि परमेश्वर ओकर दुश्मन मन के शिकार करे। राजा साउल कतेक बरस ले आक्रामकता ले ओला मारे के कोशिश करत रहिस। सबो बरस म दाऊद छुपत रहिस अउ गुफा में रहत रहिस। ओकर अपन लइका अबसालोम ह धोखा दिस अउ गुप्त रीति ले ओकर राज्य छीने के कोशिश करिस। व्यभिचार अउ खून करके ओह परमेश्वर ला नाराज करिस। ओकर बच्चा के मृत्यु हो गिस। वो जीवन भर चाहत रहिस, मंदिर बनाए के अनुमति नहीं मिलिस, ओला युद्ध करे ल पड़िस। एकर बावजूद वो का कहिथे? "मोर का होए हे? कतेक डरावना, दयनीय, दुख भरे जिंदगी हवय। यदि मोर विश्वास नहीं होतिस कि मैं परमेश्वर के भलाई देखूं स्वर्ग में नहीं, फिर जीवित के पृथ्वी ऊपर।" वो कहिथे, "जब मैं ई पृथ्वी ऊपर हवंव, तब मोर बर कुछ बने होए वाले हवय, तब ई पृथ्वी ऊपर।" आमीन। पता है, ई चीज ला कहिथे मर्फी के नियम, अउ मैं नहीं समझता कोनो ला ई मर्फी कोन हरे, एकर पता है। वास्तव में एक ठन इंसान रहिस, मोर हिसाब ले कहानी ऐसे है कि हवाई जहाज के कंपनी म रहिस, ऐसने कुछ नहीं रहिस, ओकर से कुछ गलती होइस त वो निश्चय करिस, यदि कुछ गलत होना है होथे, ओला मर्फी का नियम कहिथे। अउ ओला सब मानथे। कतेक झन जानथे मर्फी के नियम के बारे में? सुने हा, मतलब कोनो ला पता है इंसान कौन रहिस? सबो झन इहाँ हवे। ओला एक ठो बोल्ट नहीं मिलत रहिस, पता नहीं। ठीक है, मैं जॉयस के नियम ला बनाहूं, देखो। आमीन। जेला सही होना है, ओला होना है। कोनो भी चीज जइसने दिखथे, ओतेक कठिन नइ होथे, अउ यदि कोनो बर कुछु बने होए, त ओ मोर बर घलोक हो सकथे। तो आगू समय कोनो मर्फी के नियम के बारे में बताही, मर्फी कौन हवे? मैं तो जॉयस के बारे में बतात हूँ भाई। अउ निश्चय ही परमेश्वर के नियम हवे। मैं थोड़किन मजाक में बतावत हूँ। फेर सकारात्मक नजरिया रखव। सच में देखव तो बाइबल म हमन जतका लोग मन के सराहना करथन, ओकर परिस्थिति भयानक होत रिहिस, फेर नजरिया सकारात्मक। यूसुफ, दाऊद, एस्तेर, पौलुस, मूसा, इब्राहिम, हमन एकर प्रशंसा करथन, हमन ओला अपन हीरो मानथन। मैं बले नाप बर बाहिर फेंकथों, एकर बारे म बोले बर ज्यादा समय नइ हे, फेर आज एकर एक ठन भाग होए के नाते हमन ला बखत के आगू के सोच होए चाही। तोला ओकर जरूरत हवे, ये आपके मनोदशा होए चाही। मैं कोनो चीज के बारे में शिकायत नइ करहूँ, कुछ भी होए, शिकायत नइ करहूँ। काबर के बिना शिकायत के नष्ट नइ हो पाथे, जे सांस लेके जिंदा हवय। वो हर एक झन ला एक प्रकार के चुनौती हवय। मोर करा एकर ऊपर सिखाए बर समय नइ है, फेर आप ध्यान में रखो। फेर दूसर बात, आज मैं चाहत हूँ दूसर चीज पर मनोदशा बनाए रखो, वो हवय परमेश्वर के आज्ञा के तुरंत मानना। मैं परमेश्वर के आज्ञा तुरंत मानथौं, मैं प्रार्थना करथौं, आज्ञा मानथौं। परमेश्वर मोर से कहिथे, "करो," मैं बहानाबाजी नइ करथौं, मैं नइ टालथौं, मैं आज्ञा ला मानथौं, तुरंत मानथौं। निर्गमन 24 देखो। आयत 7। मोला बने लगथे। वचन के किताब ले लेके लोग मन ला पढ़ के सुनाओ। ओला सुन के ओमन कहिस, "जे कुछु यहोवा ह कहे हवय, उ सबो झन ला हमन करबो अऊ ओकर आज्ञा मानहूं।" एकर मतलब ओमन सिर्फ परमेश्वर के वचन सुने बर सुने नइ हवय। जब उ वचन ला सुने बर आए रिहिस, ओह निश्चय करे रिहिस, "मोला सीखे ल चाही जे मोला करना है, अऊ चाहे कुछु भी हो जाए, मैं ओला करहूं।" मोला आश्चर्य होथे कि का होही यदि हर झन के स्वभाव अइसने बन जाए, त ई नइ भी बइठ सकथे जिहां वचन दे जाथे। जब कभू मोर कार्यक्रम बर टीवी चलाथव, जब कभू आप चर्च जाथव, अइसने सम्मेलन म सहभागी होथव, जब आप सीडी सुनथव, तुम्हर मनोदशा होए चाही कि अब जे भी मैं सीखथव, वइसने मैं करहूं। का आप ला पता है कि आप ओला कर सकथव, जेकर बर परमेश्वर ह आप ला बलाए है? का आप जानथव, आप म होए वाले मसीह के द्वारा आप सबो कुछ कर सकथव, जो परमेश्वर चाहथे आप करो। फेर ई सब करे बर आप ला कर सकथव, फेर सोच होए चाही। जे हमन सोचथन, वइसने हमन बनथन। जइसे आदमी सोचथे, वइसने उ बनथे। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।